जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। और संगवारी हो, आज मैं आप मन ला होम टूर कराने वाली हूँ। कि होम टूर कराना मतलब ईशु के फ्रेंड मन भी बोले रहिसे और फिर सोचे नया जगह आए हो तो होम टूर करा लेते हैं, ऐसे करके। तो चलो आज आप मन ला होम टूर कराता हूँ। और ये हरे हमर क्वार्टर। देखो संगवारी हो, गेट और गेट से जस्ट नीचे आहू तो नीचे से एंट्री करहू, फिर यहाँ सीढ़ी चढ़हू और फिर हे हमर घर, जिहाँ मैं रहिथों। और एक ये वाला है मोर और एक बाजू में वो रहिथे, है ना। और जस्ट सामने में वो देखो और है, और बाजू में और नीचे में चार क्वार्टर अउ है। तो चलो संगवारी हो, मैं हा जो हमर रहिथन जे वाला क्वार्टर में, ओला दिखात हूँ आप मन ला। तो देखो यहाँ पे बालकनी और मोर पेड़ पौधा और यहाँ पे क्रिसमस ट्री और भोलेनाथ रखा है यहाँ पे। तो संगवारी हो, चलो फिर आप मन ला अंदर ले जाबो, जो हमर रहिथन। तो संगवारी हो, जस्ट एंट्री करहू, ओकर बाद ही यहाँ पे हॉल है ना, और देखो लइका मन ऐसे करत हे। तो यहाँ पे लगे हे टीवी और सजावट भी होगे, जो आप मन ला ब्लॉग वीडियो जो बनात रहे है ना, जो आए रहे, दिखाए भी हो आप मन ला। और देखो पूरा फोटो वगैरह सीनरी मन पूरा टंग चुके हवय। जस्ट अंदर आओ, अंदर आओ। फिर संगवारी हो, ये रूम देखो, यहाँ पे बेड लगे है और मोर मशीन भी यहीं पे ही हवय। और फिर के पास देखो सियावा है, एक फोटो। तो चलो, ओकर बाद फिर आप मन ला दिखाता हूँ। संगवारी हो, देखो, संगवारी हो, देखो ना, एक रूम दिखाए हो और ये हरे दूसरा रूम, जहाँ पे बेड हवे। तो संगवारी हो, ये हरे बेडरूम है ना, और एक रूम भी हरे, वो बेडरूम हरे, जबकि और ट्यूब लाइट वगैरह हम दिखाए हे। ये दूसरा और कभी दिखा रहे हो, है ना। चलो, फिर ज्यादा लंबा नहीं बनाओ संगवारी हो, आप मन ला होम टूर करात हो, छोटे से क्लिप बनात हो, है ना, ज्यादा लंबा नहीं करो। ओकर बाद फिर देखो, ये वाला हॉल है, ये भी है किचन के जस्ट बाजू डाइनिंग एरिया। तो यहाँ पे दोनों अलमारी रखा है, भगवान जी के पास रखा है, और फिर बारी आथे किचन के। अब संगवारी हो दिखाती हूँ यार, छोटे से प्यारा सा किचन। और यहाँ पे देखो किचन रूम, मतलब कि लेट बात हरे, तो ओला काली कहूँ है। तो संगवारी हो, छोटे से आशियाना मोर, और कैसे लगिस तेला आप मन कमेंट में बताना। और बहुत सारा मतलब कि फ्रेंड भी मन, फ्रेंड मन और हमारे कजन मन भी बोला कि इसे कि होम टूर, होम टूर बनाओ, इसे करके तो चलो आप मन कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताना आप मन हा, और लाइक कर देना, शेयर भी कर देना संगवारी हो, शेयर ला ज्यादा से ज्यादा कर दो संगवारी हो, और सपोर्ट करो वीडियो ला आगे ले जाए के लिए, और व्यूज भी ज्यादा लाओ संगवारी हो, है ना। वीडियो ला देखा जाओ बिना स्किप किए हुए, तभी ही व्यूज आही। तो चलो संगवारी हो, ये वाला होम टूर वाला ब्लॉग यहीं पे एंड करता हूँ। कोई इसमें नया वाला ब्लॉग के साथ जय जोहार।